कोशिश करो। कैसे कोई दिल्ली हरियाणा झारखंड में मदद करल ना पसंद महाकांड में ए जगह है अखी बड़ा बड़ा कांड होला। अरे बगली ई बिहार हो। सही ना लेकिन के डिमांड होला है बिहार वाला लड़का ब्रांड होला ना मन लो है यूपी वाला भैया ब्रांड होला बुझाइल कि ना? सब हो जाता नहीं। अरे पानी पे इतना बड़े तो खेत काट जाए अरे कितने जानी ई हायली आके चल गईली गरम रहेला मिजाज ना बदल पईली। अच्छा लागे ही से दीवाना बरमान होला। अरे काहे लुटाए को लागल बानी कौन लूटी तोरा सही ना लेकिन के डिमांड होला है बिहार वाला लड़का ब्रांड होला है यूपी वाला भैया ब्रांड होला आगे बड़ा लोग मर दे। अरे खुला किताब जदि बनबू ताके ऊपरी पंकज वसुधारी अखिलेश से गाड़ी लड़ी ऐसन बात को जवानी न कमांड होला। शुभम सतीश गिरी चल जो। असही ना लेकिन के डिमांड होला है बिहार वाला लड़का ब्रांड होला है यूपी वाला भैया ब्रांड होला अब की तार बिहार में त्योहार मनिए बॉबी। BR 44 रेस्टोरेंट पे आ जाता। ओके